अपणा गांव में तो अपणी नॉर्मल भाषा में कह दे हैं कि नाचण जावै है, नाचण आला भर्ती हो गया। तो जैसे कि मैं फिर कंटिन्यू इस लाइन में आई तो बहुत से रिश्ते जो मेरे टूटे हैं, और इतना दिमाग पे भड़क, बोदरेशन बोलो, टेंशन बोलो, इतना डाल दिया करते, इतना डाल दिया करते कि तू तो डूब के मर जा, तन्नै तो म्हारी नाक कटवा दी, तू होती क्यों ना मरगी, या तो भाग जावैगी, थारै बिना रुकै ए नहीं या, या कुछ दिन पाछै देखियो, या भाग जावैगी, इसनै दुनिया में कौण कौण मिलेगा, के सौदा मिलेगा, या थारै रुकै नहीं गी, या बालकां छोड़ के जागी। इतना बुरा टेम भी ल्या दे हैं। कई बार तो आदमी नै खुद ते भी इतना बुरा टेम आया, घिन हो जाया करदी कि मैं तो मर जाऊं, मैं इस दुनिया के ऊपर, इस समाज के ऊपर, अपणे घर परिवार के ऊपर बोझ हूँ। इतना बुरा टेम था, अगर किसे कै लासी लेण मैं चली गई ना, तो मेरी किसे नै लासी तक नहीं घाली। इसते माड़ा टेम और के हो सकै है इंसान में। जोश हरियाणा के सभी दर्शकों को मेरी तरफ से, रेनू श्योरान की तरफ से राम राम, राधे राधे, जय श्री श्याम। मैं आपकी कलाकार रेनू श्योरान और आज मैं लेके आई हूँ अपने जीवन के संघर्ष की एक छोटी सी कहानी आप लोगों के बीच में। मैं फिलहाल मैरिड हूँ, अनमैरिड की बताऊंगी, कुंवारी थी जब की। मम्मी पापा थे, भाई बहन सब कुछ था। सरकारी स्कूल में पढ़े हाँ, नॉर्मल जैसे घर परिवार होया करे, ऐसा कोई अमीर घर तै नहीं हूँ मैं कि बहुत कुछ ऊंचा परिवार तै हूँ, अमीर परिवार तै हूँ, बिल्कुल गरीब परिवार तै हूँ। मेरे पापा फैक्ट्री में काम करया करते और मम्मी हाउसवाइफ है। और मैंने गांव में करी +2, उसके बाद शादी होगी। शादी होया पीछे इनने करवाई मेरी बीए भी करवाई, कंप्यूटर का कोर्स भी करवाया मैं। उसके बाद में बच्चे बच्चे हो गए, थोड़ा सा शादी के बाद दो बच्चे हुए। फिर मैं आई हूँ इस लाइन में, कलाकारी लाइन में। और इस लाइन में आई जैसे कि मैं, तो इस लाइन में ठीक ठाक, मन्नै इतना ज्ञान नहीं था कि एक तो यार ज्ञान हो भाई कुछ भी, लेकिन मेरे को तो कुछ भी ज्ञान नहीं था, बेरा ही नहीं था कि भाई रागनी के हो है, के हो है, के कुछ भी ना बेरा था। मैं इस लाइन में आ तो गई, बाकी मन्नै इतना नहीं बेरा था कि इस लाइन में जो लड़की है वे इतना सब कुछ सहन करे हैं। मन्नै तो न्यू लाग्या करदी, स्टेज पे बढ़िया नाचां, बढ़िया गावां, तू भी यो एक काम करिए। मैं इस लाइन में आ भी गई, डांस भी, डांसर के हैसियत ती आई थी मैं। गाना गुना मेरे को आता नहीं था बिल्कुल भी। मैं डांस करांदी, पेमेंट मिल्या करदी 1000 रुपये। 1000 रुपये मन्नै लाग्या करते 10,000 बराबर कि मेरी खुद की कमाई है, 1000 रुपये मैं लेके आऊँ हूँ। नाइट के प्रोग्राम भी होया करते, दिन के भी होया करते, प्रोग्राम में जाया करते। बाकी उस टाइम 1000 रुपये मन्नै बहुत ज्यादा लाग्या करते, क्योंकि मेरे वो खुद की मेहनत के थे। और यहाँ आई तो पीछे तो था ही गरीब, यहाँ भी मैं इनको बोलूंगी, सच बताऊं कि भाई गरीबे था जो ससुराल था मेरा, इतना अमीर आला कुछ नहीं है, बिल्कुल मीडियम, गरीब परिवार तै हाँ बिल्कुल। मैं शादी के बाद और बच्चे होने के बाद इस लाइन में आई। इस लाइन के बारे में जितनी मैं आपको बताऊं, जितनी आपने समझाना चाहूं, उतना कम रहेगा। क्योंकि इस लाइन में क्या हो जा है, कोई भी नहीं चाहेगा कि किसे भाई की भाण स्टेज पर नाचे, कोई बाप नहीं चाहेगा कि मेरी बेटी स्टेज पर नाचे या कुछ भी। अपणा गांव में तो अपणी नॉर्मल भाषा में कह दे हैं कि नाचण जावै है, नाचण आला भर्ती हो गया। तो आजकल तो हालांकि हर कास्ट में ये काम करे हैं, इसी कोई बात नहीं है, कोई भी बड़ा इशू नहीं है। लेकिन गांव में आज भी उस बात नै लेके बोलते हैं कि डूमा काम सीख लिया इसने, यो ही काम पाया इसने। बहुत कुछ सुणन नै मिल्या, फिर भी लेकिन मैं यो काम नहीं छोड़या। मन्नै काफी समझाई भी मैं सबने कि तू काम छोड़ दे और कुछ कर ले, हम तेरा साथ देवांगे। लेकिन जैसे भगवान ने चाही, यो काम मेरे कन छूट्या नहीं, क्योंकि इतना सर्कल सा बन गया था कि मेरे कन प्रोग्राम के लिए फोन करया करते तो मैं नाट नहीं पाया करती, मैं चली जाया करती। हालांकि घणा दाब पड़ गई थी मेरे ऊपर, घणी दाब पड़ गई थी घर की, परिवार की, रिश्तेदारां की। तो मन्नै टाल भी करी, हालांकि मन्नै एक बार नहीं, दो बार नहीं, मन्नै तीन बार टाल करी, तीन-तीन, चार-चार महीने। 3-4 महीने टाल करूं, फेर इस लाइन में फेर आ जाऊं, 2-3 महीने, 3-4 महीने टाल करूं, फेर आगे, फेर मन्नै टाल नहीं करी किसे कह्या तै। मैं आपको बताना चाहूँ, जैसे कि मैं फिर कंटिन्यू इस लाइन में आई, तो बहुत से रिश्ते जो मेरे टूटे हैं, और इतना दिमाग पे भड़क, बोदरेशन बोलो, टेंशन बोलो, इतना डाल दिया करते, इतना डाल दिया करते कि तू तो डूब के मर जा, तन्नै तो म्हारी नाक कटवा दी, तू होती क्यों न मरगी? जणु मन्नै इतना बड़ा काम कर दिया कि तू तो मर जा, म्हारे ओड़ का तन्नै यो काम पाया के तन्नै म्हारे गांव में, समाज में नाक कटवा दी। यहाँ तक मन्नै अपने जो लोग हैं, मन्नै उन तै सुणन नै ये बन बात मिली है कि तू म्हारे ओड़ की मरगी। जो भी इसे इसे सुण्या करदे न कि म्हारे ओड़ की तू मरगी, तो देखो दिल पे किसा बीते, बहुत बुरा लागे, बहुत बुरा लागे। लेकिन मैं फिर भी हिम्मत नहीं हारी, फिर भी इस मन्नै डट के मैं काम करती रही। काम के साथ साथ लगा लो सबका प्यार प्रेम मिलता रहा, फिर मैं कंटिन्यू लगी रही। जैसे कि मन्नै हल्का फुल्का फिर गाना भी आग्या डांस के दौरान, मैं डांसर के रूप में आई, हल्का फुल्का फिर मैं गाण भी लागी। हालांकि गाना बजाना तो मेरे को ज्यादा कुछ नहीं आता, लेकिन मैं गाण लगी। फिर मैं भजन भुजन गाणा लगी, कोई बालाजी का, कोई माता का, कोई किसी बाबा का। मैंने फिर हल्का हल्का फिर भजनां में जाण लगी। भजनां में जाती जाती मैं रागनियां की फील्ड में भी आ गई। लेकिन गांव समाज में एक बात कहना चाहूंगी, जो गांव समाज होया करे वो किसे नै अपन ना तो खाणे नै देवे। अगर अपने बुरे दिन है, अगर अपने बुरे दिन है, अगर एक दिन आप किसे के मांगण चले जाओ, एक दिन दे देंगे, दूसरे दिन तो पाड़ बंद पाओगे अपना नाम के। मैं तो एक बात कहूंगी, अपना जीवन इंसान खुद नै जीना है। अच्छा करां तो बुरा करां तो आपां नै भरणा पड़ेगा, अपना काम आपां नै चलाना है, ना कि कोई दूसरा चलावेगा। अगर आज आपकी बुरी कंडीशन है तो कोई आके संभाल नहीं गा, थारे घर नै रोटी है या नहीं है, कुछ खाण नै है या पीण नै है या नहीं है, कोई किसी का साथ नहीं दिया करे। बुरा टाइम में तो न्यू कहा करे, छाया साथ छोड़ ज्या। मेरा एक समय वो भी आएड़ा है, मैं मेरे जीवन की सच्चाई बताऊंगी आज, बिल्कुल जो मन्नै आंख्यां ते देखी है, मन्नै सुनी है, दुनिया की सुनी है, उसके साथ साथ काम भी करया है, बहुत ज्यादा मेहनत भी करी है। मन्नै ऐसे ऐसे मेरी जिंदगी में लोग देखे हैं जिनने मेरे ते ज्ञान दिया, ज्ञान दिया, लेकिन मेरा साथ नहीं दिया। इस लाइन में आई तो मेरे ते ज्ञान तो काफी दिया, तू न्यू कर ले, तू वो कर ले, तू वो कर ले, लेकिन मेरा साथ नहीं दिया। क्योंकि हर काम, कोई भी काम चालेगा ना, तो उसमें साथ की जरूरत होया करे। के तो काम दिवाओ कि भाई देखड़ी जगह तू लाग जा, 20 में, 15 में, 30 में, 10-15 दो भी हजार हैं, लेकिन ज्ञान तो सबने दिया, लेकिन मेरा साथ किसी ने भी नहीं दिया। फिर ज्ञान, चलो ठीक है, सबका काम अपना अपना होया करे, कोई तो ज्ञान देण का होया करे, कोई कुछ बताने का होया करे, कोई कुछ करने का होया करे। लेकिन मन्नै मेरे दिन वहां तक भी देखे हैं कि जिसके अच्छे दिन नहीं होते, बुरे जब टेम हो है, तो दुनिया का वो भी टेम देखे हमने। गांवां में आपस में साग सब्जी भी लिया करें, आपस में ये लस्सी दूध भी लिया करें। दुनिया यो लस्सी भी नहीं घालती। जब बुरा टेम हो इंसान का, तो लस्सी दूध भी नहीं घालती। और तो मैं ज्यादा के बताना चाहूँ आप तै, लेकिन उनने, हाँ, उस टाइम, जिस टाइम इस लाइन में आई, उस टाइम ताने मारण में कोई भी कमी नहीं छोड़ी। बुरी बताण में, या तो भाग जाओगी, थारा भला रुका है नहीं, या कुछ दिन पाछे देखियो, या भाग जाओगी, इसने दुनिया में कौन कौन मिलेगा, के सौदा मिलेगा, या थारे रुके नहीं गी, या बालकां छोड़ के जागी, इसका देखड़ा मुकड़ा जो भी है ना, इनने उल्टी ती उल्टी बात, इनने कहने में किसी ने काची नहीं छोड़ी। लेकिन मैं फिर भी मैं सुनती रही सबकी, भाई ठीक है, इन्हें कहने दे, आज मेरे बुरे दिन है, मैं सुन रही हूँ। फिर भी सुनते सुनते भी एक समाज होया करे कि भाई इसने तो न्यू नहीं कहा करे, भाई इसने तो मर जाना चाहिए। इतना बुरा टाइम भी ल्या दे हैं। कई बार तो आदमी ने खुद ते भी इतना बुरा टाइम आया, घिन हो जाया करदी कि मैं तो मर जाऊं, मैं इस दुनिया के ऊपर, इस समाज के ऊपर, अपने घर परिवार के ऊपर बोझ हूं। कि भाई मैं ज्यादा तो के बताऊं, एक समय सब में आवे है, जो दुनिया ते अलग हटके कोए काम करे है कि तेरा इस दुनिया में कुछ भी नहीं है, कोई भी नहीं है, तन्ने तो मर जाना चाहिए। मैं आपते एक बात और बताना चाहूंगी, मैंने जैसे कि ज्यादा तो उस टाइम ज्ञान नहीं था, लेकिन इस लाइन में आया आया पाछे दुनिया की इतनी इतनी बात, इतने इतने ताने सुन राखे हैं। हालांकि मन्ने मन्ने नहीं, जो इस लाइन में आते हुए शायद हर किसी ने सामना करना पड़ता होगा, बाकी मन्ने तो देखो करया है। मैं तो मेरी बता सकूं हूँ, मन्ने तो देखो बहुत ज्यादा करया। क्यों, गांव की जो पीछे भी गांव में रहा करदे पीर आले, सासर आले भी गांव में रहा करदे, गांव समाज में बहुत बड़ा काम था यो जो मैं कर रही थी, जो मैं इस लाइन में थी। कुछ भी लगाओ आप, इतना बुरा टाइम था, अगर किसी का लासी लेण मैं चली गई ना, तो मेरे किसी ने लासी तक नहीं घाली। इसते माड़ा टाइम और के हो सका है इंसान में। मैं इतनी बुरी बन गई थी सब खातर। मेरे तो कोई नहीं बोल्या करता, कोई भी, कैसे बताऊं आपको, मेरे तो घर का, परिवार का, आस का, पड़ोस का कोई भी नहीं बोल्या करता। बहुत ऐसा मेरे को फील करवाया करते कि या तो दुनिया की सबसे गंदी और गिरी हुई औरत है। लेकिन फिर भी न्यू कहा करन कि अपने बालका खातर सब कुछ, एक मैं माँ थी, मन्ने करना पड़या। इस दौरान मेरी जिंदगी चलती रही, चलती रही। ताना जो भी सुनना होया कर गांव समाज में, वो मैं सुनती रही, देखती रही, चलती रही। लेकिन मालिक की दया होया करे, भला किसे की न्यू कहा करन भाई, ठीक है, जिसके ऊपर मेहरबानी मालिक की, पता नहीं कब हो जाओ, किस कारण हो जावे। मैं इस लाइन में रही जरूर, लेकिन मैं थोड़ा सा और भी बताना चाहूंगी, हम इस लाइन में जरूर हैं, कई जगह तो चलो ठीक है, अच्छी बात है, हम कलाकार हैं, जाते हैं, गाते हैं, नाचा गावा जो भी करा हाँ, सबका अलग अलग एक काम हो जा, धंधा हो जा है, सबके अलग अलग बिजनेस हैं, कोई कुछ करके खा रहा है, खाण कमाण का साधन है यो। अगर मेरे को भी अगर उस टाइम कोई न्यू बोलता ना कि रेनू ले, तू 20,000 रुपये ले ले, तू घर में बैठ जा, तू इस लाइन में मत जा, रुपये किसी ने 20 रुपये नहीं दिए, ज्ञान दिया, ज्ञान में मेरे ते कोई कमी नहीं छोड़ी। ज्ञान इतना दिया कि भर भर ठूस ठूस मेरे दिमाग में शांति इतनी बोदरेशन कर दिया करदे कि भाई कई बार तो नींद की गोली लेके सोनी पड़ती, नींद भी नहीं आ जाया करती। पूरी रात ऐसे बैठी बैठी सोची जाया करती कि तू इतनी बुरी है, तने इतना गलत काम कर दिया इस लाइन में आके। लेकिन घर की कंडीशन ऐसी थी, मैं ज्यादा कुछ के बताऊं, घर की कंडीशन मेरी बहुत ज्यादा खराब थी। जो ससुराल वाला की थी, वा बहुत ज्यादा खराब थी। इसी निम्मे भी कोई भी इंसान ये नहीं चाहेगा, मैं नहीं, कोई भी ये नहीं चाहेगा कि मैं किसी की गाल खाऊं। किसने अच्छा लगेगा, कोई किसे ती गाल देवे, कोई किसे ती ऐसा महसूस करवाओ कि यो गलत है, यो ऐसा है, वैसा है। कोई भी गाल नहीं खाना चाहेगा किसे की भी। लेकिन गाल खा के जो आदमी फिर भी काम करे है, लग्या रहे है, मैं तो ये कहूंगी एक दिन उसने कामयाबी भी मिले है। अरे दुनिया समाज का घणा सा कुछ नहीं होया करता। जब बुरे दिन आया करे, सबसे पहले अपने हांसण में अर ढोल बजाण में अपने आया करे आगे। अपना वो होया करे जो टेम पड़या पर काम आवे, अपना इंसान वो होया करे जो दुख में काम आवे। नहीं अपना का अर पराया का मतलब के है? जो इसे हैं जो अपने थे उस टाइम मेरे कोई काम नहीं आए, फिर एक आधा ऐसा था जो बाहर का अच्छा था, मन्ने मिल्या, जिनने मेरी मदद करी, तो मेरे खातर तो वे अपने हैं, मेरे अपने क्यां के थे। इस लाइन के दौरान एक समय आया कोरोना, मैं थोड़ा सा उसके बारे में बताना चाहूंगी। कोरोना का टाइम मेरे लिए सबसे खराब टाइम था, कि मेरे लिए नहीं, जो मीडियम परिवार था उन खातर बहुत, बहुत घणा खराब था। वो खराब न्यू था, उस टाइम घर की कंडीशन डाउन ही, बहुत ज्यादा डाउन थी। घर में हर चीज के एक न्यू ने कर टोटा, बढ़िया टोटा था। मैं एक बात बताना चाहूंगी, उस दौरान कोरोना का टाइम में बहुत ज्यादा मेरी कंडीशन डाउन थी, बहुत ज्यादा। वो कोरोना मन्ने इतना सब कुछ सिखा के गया जो मैं जीवन में किसे ने भी नहीं सिखाया। वो समाज की बैठकी मेरे खातर बहुत बढ़िया आया। उस टाइम बेरा पाट्या भाई, चलो ठीक है, पहले तो प्रोग्राम करया करते, 1000, 2000, 3000 में जाया करते, ठीक है, 3-4 हजार में जो भी काम चाल्या रहंदा रूटीन में, प्रोग्राम श्रोग्राम में चले जाया करते, काम कुम कर लिया करते। लेकिन कोरोना पीछे जो मेरी खराब माटी हुई है, मेरी जिंदगी में कदे नहीं हुई। शादी तै पहले तो इन बातां का बेरा नहीं था, घर बसाणा के हो है, के सौदा हो है, घर में के चीज चाहिए हो है, के नहीं चाहिए। लेकिन बाद में घर बसाण में बहुत ज्यादा, एक मैरिड आदमी के ऊपर बहुत ज्यादा, बहुत ज्यादा प्रेशर हो है, एक खास तौर पे लेडीज के ऊपर। आज जिसका बच्चे हो जाए उसके ऊपर तो बढ़िया प्रेशर बना है। क्यों? एक माँ होण वो ना तो बालकां छोड़ सके, ना घर परिवार ना छोड़ सके। करया करदा मेरे हस्बैंड भी काम, ये नहीं कहूँगी भी काम नहीं करया करदा, बाकी उसका कोई घणा सा सहयोग नहीं मिल्या मन्ने। ठीक है, करया करदा, मैं ये तो नहीं बोलूँगी बिल्कुल नहीं करया करदा। उसके काम ते म्हारा बढ़िया गुजारा नहीं हो सके था, जिस हिसाब ते वो काम करया करता। फिर चलते चलते ऐसा टाइम आया, कोरोना शायद 1.5-2 साल रह्या, समथिंग 2 साल का समथिंग रह्या। उस टाइम भी मेरी कंडीशन बहुत ज्यादा डाउन थी। उस टाइम भी मैं भगवान ते दुआ करया करती, "हे परमात्मा, यो टाइम निकल जा, हे परमात्मा, यो टाइम पीछे इतना ज्यादा निकलया है, तो आज का दिन भी यो टाइम निकल जा।" इसे टाइम देखे कोरोना में भी घर में कुछ भी नहीं होया करता, तो भी एक समाज का स्यामी देख, कोई किसी का मांगण जा तो कोई किसी का देवे कोनी। एक मैं बात और बताना चाहूंगी आपते, किसी का कुछ भी चले जाओ, लेण खातर चले जाओ, कुछ और किमे मदद मांगण खातर चले जाओ, सबते पहला तो उनका ताना, के करेगी, क्यूकर करेगी, कद दे देगी। उल्टा तो मैं जब देती नहीं, मेरे पास देण खातर कुछ होवे, उल्टा देऊंगी कहाँ से, मैं ले तो आती। लेकिन मैं एक बात बताना चाहूंगी, मैं उस टाइम की जो बात है, वे तो आज भी दिमाग में हो तो दिमाग में ऐसा हो कि भाई बहुत बुरा टाइम था मेरे खातर, बहुत बुरा था। अब मेरे खातर नहीं, जिनका तो सब किमे था, वो तो ठीक है, नॉर्मल घर के थे ना, जो नॉर्मल परिवार के थे, उनके सबके कुल मिला के खराब माटी बढ़िया हुई है। कोई तो आपके बता दे, कोई लको ले। मैं तो ये बताना नहीं चाहूँ हूँ कि भाई हम इतने संघर्ष तै उरे तक आए हैं ना, तो कमेंट करने का माध्यम जो हमने आज गलत बतावे है, या तो न्यू है, या तो ऐसी है, तो वैसी है। जब मेरे में बुरा टाइम था ना, जो कोई आगे को नहीं आया था, ना तो किसी ने 10 रुपये मेरे तो दिए, ना किसी ने मेरा साथ दिया कि हम हाँ तेरा साथ, और ना किसी ने ऐसा घणा बोल्या, भाई तन्ने किस चीज की जरूरत है, तू नाचा मत ना, तू गाओ मत ना, तू परेशान ना हो, हम हाँ तेरा साथ। उस टाइम किसी ने नहीं बोल्या। ज्ञान देणी आ जाएंगे, साथ देणी अजी कोई नहीं आवेगा। मैं तो एक बात बताना चाहूंगी, जो हरियाणा के माध्यम से जो भी आदमी जिस फील्ड में भी है, उसने मेहनत करनी चाहिए और बहुत ज्यादा मेहनत करनी चाहिए। जीवन बार बार नहीं आया करे। आदमी कम से कम अपने बलबूता पे, अपने पैरां के ऊपर खड़ा होना चाहिए कि किसी के ऊपर डिपेंड ना हो वो आदमी, कि अपना इतना इंसान करके दिखाना भी चाहिए घर को, परिवार को। वे जो परिवार वाले थे, वे न्यू कहा करते, या ऐसी है, वैसी है। वे आज का दिन वे कुछ एक 100 में से 95% वे सारे ओके हैं आज। उनका जो दिमाग में था, कूड़ा करकट था कि भई ऐसे हो जाएगा, वैसे हो जाएगा, चली जाएगी, वो हो जाएगा, ऐसा कुछ होया नहीं। मैं आज का दिन ठीक भी हूँ, बढ़िया भी हूँ, अपनी जगह रुक के मैंने वो सब कुछ करके भी दिखाया है। हालांकि ये तो होता नहीं कि भाई कुछ करके ना दिखाओ तो आदमी बड़ी बड़ी बात मारे। वो जो दुनिया ताना मारे है, बाद में आपां कुछ करके दिखावां हाँ, और जो दुनिया देखे है उसका टेस्ट भी बड़ा अलग हो है। मन्ने नहीं बेरा था कि मेरे इस लाइन के माध्यम से हमारा पेट भर रहा है, मन्ने सारी सुख सुविधा सब की मिल रहा है, तो मैं तो गलत हूँ। बाकी मन्ने यो काम बहुत बढ़िया लग रहा है, बहुत बढ़िया लग रहा है। मैं किस ने गलत लगदी हूँ? मेरा बढ़िया, मेरे बालकां की परवरिश हो रही है, बढ़िया हमारे घर में सारे हैं, मेरा हस्बैंड है, मेरी सासू है, और भी हैं, सारे खुश हैं। तो म्हारा घर सही सही चल रहा है ना, ठीक ठाक चल रहा है, तो मन्ने दुनिया ते कोई भी लेना देना नहीं। मन्ने दुनिया ते कोई लेना देना नहीं, दुनिया के कहेगी, क्यूकर कहेगी। मन्ने तो बस एक के दौर देख रखा है के अगर किसे कन ते अगर आज 100 रुपये ले लिए तो अगला पहलम तो न्यू पूछेगा, हाँ कद देगी उल्टे, कै दिन का नाम लेके आऊंगे, देऊंगे कड़े ते, रुपये आऊंगे कड़े ते। एक होया करे, कई के घरां में आदमी जो काम करे हैं भाई, ठीक है, अच्छी बात है, जिनका आदमी जो काम करता है, वे लुगाई घर में बैठ के राज करया करें। आज जिसकी गरीब कंडीशन होया करे, वो टाबर ऊंचाई पे थोड़ा उठ के आवे, उसके ये लगा लो, मैं तो ये बताऊंगी, साथ देना चाहिए, ना कि उसकी टांग खींचनी चाहिए। क्योंकि कई के यहाँ देख के काम है, बस ये आगे नहीं निकल जा, ये उरे रहने चाहिए, थारे नीचे दब के उरे रहना चाहिए। कई क्यां के जलन इस चीज की होवे है, तो परिवार वाले हैं, यो ऊपर ना नहीं चल्या जा, कदे थारे तै ऊपर यो निकल जा ने। तो मन्ने हालांकि जीवन में बहुत कुछ देख रख्या है इस उम्र में। कई कई बार तो मैं पीछे बताई है, मैं भी बताने लाग रही हूँ, इतना दिमाग खराब, इतना दिमाग में इतना बोझ हो जाया करता कि मैं तो मर जाऊं। लेकिन एक माँ थी मैं, मन्ने मरदे ना बड़ा डर लागे है। मैं मरना नहीं चाहती, मैं जीना चाहूँ हूँ, क्योंकि मेरे दो बच्चे भी हैं, एक बेटा है, एक बेटी है। और किसे ने मेरी जरूरत हो ना हो, और किसे ने जरूरत हो या ना हो, मेरे बालकां ने तो मेरी जरूरत है। मेरे मरण ते देश खाली कोनी होवे, लेकिन उनकी दुनिया खाली हो जाओगी। जो मेरे बालक हैं, उनकी दुनिया खाली हो जाओगी मेरे बिना। अब मेरे बालकां ने कमा के कोई भी नहीं खुआओगा, कोई भी, कोई भी किसे ते देवे नहीं गा। अगर आज मेरा कुछ हो जावे तो मेरे बालक भी उरे हैं, घर भी उरे है, परिवार भी उरे है, कोई भी किसे ने कुछ नहीं देगा। मैं तो एक बात माँ कहना चाहूंगी, दुनिया है या कहो कुछ भी, अगर पहले तो न्यू कह्या करता सौआं में ते एक आधा आदमी, मैं तो न्यू कहूँ हजारों नहीं, लाखों में ते एक आधा आदमी साथ देगा, नहीं तो सब इसा चाहेंगे भाई इसका कुछ ना कुछ अच्छा नहीं हो जा। अच्छाई तो दुनिया करण ती रहेगी। पता नहीं किसा टेम आ गया, के आ गया, आज का टेम जो इसा हो गया, इसा बुरा टेम, काला टेम कह लो। अगर आज मैं, मेरा कुछ न, बाय the way, कुछ न कुछ हो जावा है, भगवान न करे इसी, तो मेरे बालकां ने कटोरा दे देंगे, लेकिन उनका कुछ भी ना तो काका खाण देगा, ना ताऊ खाण देगा, ना मामा फूफा देगा, कोई किसे ने नहीं देगा। एक जब तक जिसकी माँ नहीं हो, जिस टाबर की एक माँ हो ना, वा किसे ढाल भी अपना करके खुआओ, किसे कुछ भी करके खुआओ, किम्मे भी करके खुआओ, वो उनका पेट भरेगी। एक जितनी बाप परवरिश बढ़िया नहीं कर सका, जितनी माँ कर सका है। एक माँ जीवन की वो योद्धा हो है, जो एक बालक ने, एक टाबर कितना बड़ा हो जाओ, वा न्यू चाहो कि मेरे बालकां ने सारी खुशी मिले, जो दुनिया ने ऐशो आराम मिले, वे मेरे बालकां ने मिले। तो देखो, मैं ये कहना चाहूंगी, मैं मेरे बच्चों खातर, मन्ने कोई भी गाल देओ, अच्छा बोलो, बुरा बोलो, मैं मेरे बालकां खातर सब किमे जो आम परिवार में होया करूँ, मैं करके जाऊंगी। देखो, मैं इतनी बिड़ला तो मैं बन नहीं सकती कि भाई मैं इतना सब कुछ कर जाऊंगी, ये कर जाऊंगी, सात पीढ़ी बैठे खा लेंगे। हाँ, मैं इतना जरूर कर दूंगी कि मेरे बालकां ने दुखी नहीं होना पड़े, परेशान नहीं होना पड़े। जो दिन मन्ने देखे हैं, जो दिन जो मन्ने टाइम देखा है, वो मेरे बालकां नहीं देखना पड़े। मैं इतना सिर्फ और सिर्फ इतना चाहूंगी। एक मैं ज्यादा के बताऊं आपने, बाकी मैं इस कहानी के माध्यम से मैं समाज के बारे में बताना चाहूँ थी। जो आपने कमेंट करके ज्ञान दे हैं, वे ज्ञान दे है ना, कमेंट के माध्यम से लगा लो, वैसे लगा लो, उन तै कदे न कदे 5 लाख रुपये मांग के देख लियो। अगर आपका बढ़िया अड़ रही होगी तो 10 रुपये सैकड़ा का ठोकेंगे ब्याज, अरे देवे है कोनी। आजकल दुनिया रुपये देने ते पहले ये न्यू सोचा है, या देगी कड़े ते उल्टे, ये अगर पैसे ले रही है तो देगी कड़े ते। आज जिसका सब कुछ हो उसने दे देंगे, लेकिन गरीब आदमी का कुछ नहीं होया करे। गरीब आदमी के तो ये लगा लो, गांव समाज रुपये आला कानी सब किमे होया करे। आजकल न्यू कहना पैसा बोला सब किमे, पैसा थोड़ी ना हो है। मेरा मानना है पैसा 100 में ते 99% पैसा पैसा हो है। इब कहेंगे बोले नहीं, इसकी या बात गलत है। आप कहीं चले जाओ, अगर कल ने आपकी सेहत है या खराब होगी तो आप हॉस्पिटल में जाओ, सबसे पहले तो पेमेंट जमा करवावांगे, जमा करवा दो इतने। यो शरीर बिना पैसा कोन चाले। यो जो अपना शरीर है, बिना पैसा तो अपना यो भी साथ नहीं देगा। या बात किसी ने कड़वी लागो या सही लागो, पैसा बहुत ज्यादा जरूरी हो है। कड़ै भी कल की ओड़ चले जाओ, पैसा तो सबकी, मैंने गांव समाज भी, पैसा वाला कितना गंदा हो, उसने कोई गंदा नहीं कहेगा कि तू गंदा है। अरे गरीब आदमी कितना अच्छा हो, कितना बढ़िया हो, उसने कोए कन्ने भी नहीं बैठावै। यो मेरा मानना है कि सारा देश गलत थोड़ी न है, सारा देश गलत भी नहीं होया करता। लेकिन इस समाज में आजकल पैसा वाले देख के इज्जत करें, जो बढ़िया पैसा है, गाड़ी है, घोड़ा है, उसके पीछे यार दोस्त को हजार पावेंगे। एक जो गरीब आदमी है, नॉर्मल गरीब आदमी जो है, वो बेचारा, उस तक मैं क्या बताऊं, उसकी तो न्यू गल है, खुद भाई की भाई इज्जत नहीं करता पाओगा। एक भाई का बढ़िया ब्योंत है, एक का बढ़िया ब्योंत नहीं है, उसकी तो भाई भी इज्जत नहीं करेगा, उस तो वो भी नहीं बोलेगा। कदे यो तने कुछ मांग ना ले, कदे सेध ना ले, कदे कोई परेशान नहीं कर दे इतनी हो। यो मेरा मानना है पर्सनली। मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगी, बाकी परमात्मा दया ते मैंने मेहनत करी, मैंने कुछ भी करया, मैं मेरे बालका के लिए करती रहूंगी थी, करती हूँ, करती ही रहूंगी। जो मैंने आज का दिन भी हालांकि कह दे हैं कि भाई तू यो काम, भाई तू तो गंदी बोले है, तू तो अच्छा करे है, तू तो गंदा नाचे है, तू तो न्यू करे है, तू तो ये करे है, मैं कुछ भी करती हूँ, मैं करूँ हूँ, मेरे बालका खातर करूँ हूँ। हर माँ बाप चाहवे है, जो सरकारी नौकरी है, जो सरकारी, आजकल तो हम तो हालांकि ठीक है, म्हारा तो यो काम है, जो सरकारी, जो गवर्नमेंट भी है ना, वे भी रिश्वतखोर हो रहे सब की, उनका सरकार का रुपया ते पेट नहीं भर रहा। वे के 5 रुपये ले भी ले, फिर भी रिश्वत लेना चाहवे हैं, वे क्यां खातर करे हैं? मेरा मानना है, 100 में ते 99% रिश्वतखोर रह रहे हैं आजकल। कोई एक आधा आदमी साफ सुथरा पाओगा, एक आधा आदमी साफ सुथरा पाओगा, नहीं तो सब क्या ने रिश्वत चाहिए। बोल लेंगे पाछे, पहले रुपया का जुगाड़ पूछेंगे। तो मेरा यो ही मानना है, जो भी करो अपने हिसाब से करो, जिंदगी आपकी है, आपने करके दिखाना है। अगर बुरा करो, अच्छा करो, बुरा करूंगी तो मेरा आगे बुरा आवेगा, अच्छा करूंगी तो मेरा आगे अच्छा आवेगा। दुनिया का घणा सा कुछ भी रोल नहीं होया करता। दुनिया ठीक है, मैं ये नहीं कहती सारे देश गलत है, अच्छे भी आदमी मिले, लेकिन अच्छे बहुत कम मिले हैं। जो समझानिए हैं, समझनिए हैं, जो आपां ने सही रास्ता दिखावे है। चलो भाई, कमी है, एक आधी बार कमी भी हो जाया करे, इंसान हम, कोई भगवान थोड़ी ना हम। तो उस दौरान वे समझावे कि बेरे नु तेरे में कमी है, तू इसने सुधार है, तू इस ते न्यू कर लेगी तो ठीक रहेगा, न्यू कर लेगी तो इस हिसाब से अच्छा रहेगा तेरे खातर। तो समझानी है, लेकिन बहुत कम। हाँ, पूरे पूरे बकवास मारनी बहुत ज्यादा हो रहे हैं, बहुत ज्यादा है भी और हो भी रहे हैं। लेकिन मैं तो ये बात कहूंगी, इस चैनल के माध्यम से लगा लो, जोश हरियाणा के माध्यम से ये लगा लो, मैं ये बताना चाहती हूँ, इंसान ने खुद की जिंदगी में इतना जरूर कामयाब होना चाहिए, किसी कने हाथ नहीं पसारने पड़े, और इतना जरूर करके दिखाना चाहिए कि किसी कने ये हाथ ऐसे नहीं रहे, क्योंकि इन हाथां पे अगर ऐसे करोगे ना, तो कोई इज्जत नहीं करेगा आपकी। गांव समाज में गरीबी दिखा के देख लो, अगर जिसके ऊपर अपना भरोसा है, जिसके ऊपर अपना बढ़िया कॉन्फिडेंस कि वो मेरा है या मेरी है, देखड़ा मुकड़ा जो भी है, आपका कोई भी है खास, उसने कोई काम पड़ा याद करके देख लियो, जब कोई भी आगे आ जाए तो। जब ते अपना काम नहीं पड़ा है, इतना खातर अपना खातर सारा देश बढ़िया है, सब बढ़िया है। जिस दिन काम पड़ा उस दिन देख लियो, सौआं में ते एक बंदा खड़्या पाओगा, नहीं पीछे किमे ना पाओ, पीछे अपनी छाया छाया पाओगे। तो मैं यही बताना चाहूंगी, मैंने जितना मेरी जिंदगी में कितना कुछ भी करया हो, बाकी आज का दिन मेरे बढ़िया मेरा टाइम पास हो रहा है। मैं उर तक आई हूँ, सबके आशीर्वाद से, सबके प्यार प्रेम से, बाबा की दया से। उसमें तो 5% मेरी मेहनत भी लगा लो, 95% मैं बाबा का साथ मानू हूँ। और सबका आशीर्वाद, प्यार प्रेम ऐसे ही बण्या रहे। और खुद का काम, फिर मैं यही बताना चाहूँ, खुद का काम खुद ने चलाना हो, ना कि समाज चलाओगा। समाज की जरूरत पड़े है, लेकिन बाकी सही टाइम पड़े जी, समाज भी को आगे पीछे कोई नहीं होया करता।